बाथरूम रे भूल भी रखंतु नाही एही तीनोटी जिनिस। एही तीनोटी जिनिस बाथरूम रे रखिबा द्वारा घरर होइथाय अमंगल। तेबे केउ तीनोटी जिनिस बाथरूम रे रखिबे नाही आसंतु जानिबा पूर्वरु माता लक्ष्मीकर ए भिडियोटी को जे लाइक करी चैनल को सब्सक्राइब कर दबो। सुख शांति ऐश्वर्य रे माता लक्ष्मी तांको घर को पूर्ण कर देबे। नंबर 1 भांगी जाइथिबा बा खराब होई जाइथिबा जिनिस, छिंडी जाइथिबा चप्पल, भांगी जाइथिबा मिरर बा बाल्टी बा मग बाथरूम रे रहिबा द्वारा वास्तु दोष लागि थाए, जहा फल रे आर्थिक समस्या घरे देखा जाई थाए। नंबर 2 खाली बाल्टी, वास्तु शास्त्र अनुसार खाली बाल्टी दुर्भाग्य आनी थाए, तेणु सबु बेले बाल्टी रे पानी फुल करी रखंतु बा बाल्टी को अलटाई रखंतु। नंबर 3 पूजा जिनिस, पूजा सामग्री बा भगवानकर फोटो बा कोनोसी धार्मिक ग्रंथ बाथरूम रे रखिबा उचित नुह। एपरि जिनिस रखिबा अशुभ मना जाई थाए।